ॿियो हिसो कैंसर, सरतान, लियो, असद, विर्गो, सुंबला। कैंसर, सरतान। को दोस्त तव्हांजे मसइलनि खे हल करण में मदद कंदे ॾिसिजी रहियो आहे। आसानी पैदा थींदी। ॿियो त ख़र्चा वधंदे नज़र अची रहिया आहिनि। ॾियण वठण में मसइला थींदा। तमामु घणा ख़र्चा वधी वेंदा ऐं कुझु दोस्त हिन जी माली मामलनि ते बुरी तरह नज़र विझी रहिया आहिनि। के मदद कंदा ऐं के बुरी नज़र विझंदे नज़र ईंदा। मिलियल हालतूं रहंदियूं या त घणो करे उहे माण्हू हिननि मां फ़ाइदो वठी बि चुका हूंदा। लियो, असद। पंहिंजे वालदेन जी केयर कयो। वालदेन खे सुठे नमूने संभालियो। फैमिलीअ में मसइला आहिनि, एहतियात खां कमु वठो ऐं वालदेन जे वेझो रहो ऐं मदद हासिलु करियो। ॿियो त ज़रूरत खां वधीक कैरियर ते ध्यानु ॾियो। ख़र्चा वधी रहिया आहिनि, उन्हनि ते कंट्रोल रखो ऐं कैरियर में तब्दीलियूं न आणियो। विर्गो, सुंबला। ॿाहिरि वञण जी ख़्वाहिश पूरी थींदे नज़र अची रही आहे। ॿाहिरि जी ख़्वाहिश आहे त 3 ॾींहंनि में मदद मिली रही आहे। 4, 5 ऐं 6 तारीख़ ते वञी सघो था। या वरी का ज़हनी परेशानी या उलझन आहे, उहा पिणु दूरि थी वेंदी ऐं पाण खे संभाले वेंदा। ऐं ॿियो त तव्हांजी अज़दवा जी ज़िंदगी कारोबार ते असरु विझंदे नज़र अची रही आहे। या घर जा मेंबर उन पेशे या ॿाहिरि वञण ते राज़ी न आहिनि। अहिड़ा मसइला पेश ईंदे नज़र अची उन्हनि जे करे परेशानी पैदा थींदी। पर को दोस्त मदद कंदो ऐं ॿाहिरि वञी सघंदा ऐं हफ़्ते जे आख़िर में उन ज़हनी परेशानी ऐं दॿाउ जे करे पंहिंजी सिहत ते ख़राबु असरु विझी छॾींदा।